देखी धर्राएं काट रही है ओम फो। हाय तो नीली नीली, नीली नीली, नीली नीली, हाय तो नीली नीली आँखी हरे जानू। साले से डर गए क्या? मोला देखे के चक्कर म करा दे अपन बेइज्जती। मिल गे तोर सुखाए शरीर ला शांति। मैं तोला देखहूं पगली, मैं डबरी ल देख के सींचे बर आ रहे हूँ। 4-5 कुंटल के एकाक ठा चिंगरी मिल जही त। हाँ, तोर बस चलही ना त कोटना म गरी खेल के भुंडा फंसो देबे। हाँ, त नितेश कॉमेडियन टैलेंटेड आदमी पगली, मैं त नड्डा दिखा के आदमी बेहोश कर देथंव। कैसे? पीछे से डंडा मार के। अउ तोर जैसे आदमी रही ना, डंडा मारे के जरूरत ही नहीं पड़े, आदमी ऐसने बेहोश हो जाही। तोर ओ पारा के टिन्नी, ओ पारा के टिन्नी, अउ ए पारा के लौंडा, बवाल हो। मोला छोड़ डारे वो, जबर मया। बेबी, ये पता नहीं आदमी मन लड़ाई झगड़ा काबर होथे, हमन ला बिल्कुल पसंद नहीं है ना जी। हाँ। चल। मार फसकराट बैठ गई है। तोरे मया म होगे हवों मैं दीवाना, मैं कोरबा ए बाबू, तैं सड़िया के साग खाथस का? तोर हाथ अलकरहा लोहा बरोबर हे। ओ का हे ना, तोर थोथना खीला बरोबर हे ना, त ठोके के मन करथे। हाँ, हाँ, वैसे भी तोर बॉडी बुलडोजर बरोबर हे। निसाब के सिंगल फूले हो। घट ले डाल, घट ले ली। अबे साले, दारू पी के बाद चखना खात देखे हों, शीशी खात पहली बार देखत हों। ओ का हे ना, सुबह आईना नहीं देखे रहे, तब शीशी ल खा दे, अब इकट्ठा तरीक जात तक ले देखहूं। रुक। अब खुश? साले, होली के दिन ओकर डौकी के साथ पीहूं सोचे रहेंव, तैं बॉटल ला फोड़ देस। साले, रुक। राणा जी माफ करना। जोर से अलकरहा लाग गे रे। देखे, तैं हवस तेकर सेती छोड़ देंव। का कर लेते? ये 2.5 लीटर के हाथ ला उठातेंव, ओकर गोड़ ला धर के कहितेंव, मत मारो भाई। का समझथे सारा बेटा मन ह? ऐसने गारी वारी नहीं दे जी, प्यार से बोले जाथे, मीठा मीठा। वो का समझथे सारा बेटा मन ह? शक्कर तो खा डारे, अदरक अउ चाय पत्ती खा के चूल्हा में बैठ जा, एकेठा चाय बन जाही। ये हा तो आलू बरबट्टी कस दिखथे वा। अउ सुन, कल होली हे, बोजे बर आ जाबे। काबर? वो का हे, मोर बाबू हे ना, कुकुर मन ला रोटी खिलाए बिना होली नहीं खेले। रोटी खा ले। पूरा मेकअप ला धो दिस। ये कैसी डाइन का नाम है हाका? बवाल होही। यहाँ कौन है दादा? साले मोला लेग पीस समझ रखेच का बे, कुकुर बरोबर झपट्टा मारत हच। अबे तोर जैसे बसिया लेग पीस रही ना, त मैं अपन घर के छेरी ल खवा दंव। अउ बेटा, तैं अपन होने वाला लइका के शादी म हरदाही बर जाथस का? मार कलर म घुंडे परत हस। साले मैं होलिका दहन के तैयारी करत हंव बे। एसने? अरे अइसने स्मार्ट बन के जाबे ना, त लकड़ी ल तोड़े ल नहीं पड़े बे। वो गोदी म खुद आके बोलथे, "मोला ले जा भाई।" अउ तैं एकाक दिन गोजी के जगह कहूँ मुंह म घुसर जही ना, त सुबह जुहर तैं लंबा लंबा जलेबी बनात रहिबे। चल बे, होलिका जलाए जाबो। प्यारी समझ गई। भाई, तहूँ आगे बेटी। अबे साले, एकर नहीं पूजा करना हे, होलिका के पूजा करना हे। त मोर होली यहीं से तैयार होथे ना। तोर भोकवा लइका हे। अबे तैं पथरा म फोड़त हस, एला त मैं अपन स्टील बॉडी वाले हाथ म फोड़ दंव। अबे तैं हाथ म फोड़बे, मैं सीधा मुड़ म फोड़ दूहूं। हाँ देखा। छाती कुरवा ले साले। ये देख फूटा। जोर से अलकरहा लाग गे रे। तैं काबर सूत गेस बे? पी के सुते तैं हस। मैं तो मोर कपड़ा गंदा हो गिस ना, तेला भुइयां म घुलन के साफ करत रहेंव। काहे पूजा प्रतिष्ठा हो ना। अउ लकड़ी लेके जल्दी आओ बे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। साले तैं मोला छोड़ के भागे रे। होत बिहनिया तो डौकी छोला छोड़ के भागे। अबे वो तो सात जनम ले कुंवारा हे। धर बेटा मिट्ठू ला। आगी लगा देबे का। ये जलने की बू कहाँ से आ रही है यार? पीछे देखो, पीछे। आगी लगाए पूरा चढ़ती मोर। चुप, सोमवार मंगल बुधवार कहीं के। ये काय? अरे वो काय हे, आज के दिन ना गंदगी ल जलाए जाथे, अउ गांव भर के गंदगी तहीं हरस। त ओ हिसाब से तोला कोकड़ा कस भूंज देना चाहिए। वैसे कोकड़ा तिही दिखथस। तुम्हारे ऐसे कैसे? कमरिया हिला रहिया, गुलाल उड़ा रहिया। होली है। बे, रंग गुलाल मत लगाहू, मोर नवा कपड़ा गंदा हो जाही। अबे कोयला कका, साले पिछले 10 साल से इही कपड़ा पहिरत हस। हाँ, अभी ओतने साल होय ना, अभी 150 साल अउ चलही। एंटीना खराब हो जाही। वैसे भी कलर से मोर स्किन करिया होथे। सही किस भाई, ये करिया सलमान खान हे। ते मोर मेछा के आँखी ल खोल देस। हमन आज के बाद कलर नहीं खेलन। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का रे? सीधा चिखला खेलबो। ये मारपीट होही त होवन दे रे, रंगे बिना तोला बल्लू छोड़ंव नहीं मैं। उठाइए ना। ओए रहर कारी पहिर के बैठों मैं करिया साड़ी, जल्दी से आजा, नहीं तो बजा दूं तोर बाजा। हाँ, हाँ, टेंशन मत ले पगली, अभीच्चे आत हंव, 2-4 साल में पहुंचत हंव। अउ तुमन का देखत हो बे? हमर गांव के परम सम्माननीय आदरणीय सूरा मन कहे हे कि चिखला म घुलना अच्छी बात नो हे। मोला नांगरो का बे, निपोरवा नहीं तो। तेरे बिन जिया नहीं जाए मेरे राजा। कपड़ा दान करे हो। हे भगवान, एसने में बाहर जाहूं ना तो मोर जैसे बबीता ले मन अइयर कर डरही। वो हमर घर के चांटी देखही ना तो चिहर के मर जही। अउ मरे के बाद सोचही, कहाँ ले टूरा मुंह काला करा के आहे। आइडिया। ये कैसे खा सकता है रे? किस्मों का है ये जलवा। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तेकर दई ल के भगवान कसम। बेबे, आज अंडा के लेग पीस खाबो। अंडा के लेग पीस कहाँ होथे निपोर? अरे अंडा ल कुकुर ला खवाबो, कुकुर के लेग पीस ला हमन खाबो। मेरा नाम है बुल्ला। आओ सिखाऊं तुम्हें अंडे का फंडा। कोई मामूली बंदा। तो देखे संगवारी हो, यही हरे मोर स्टील बॉडी के राज। मैं इसने फेंके वाला अंडा खाथंव। अउ अगले दिन सूरा खा रहेंव, तहन हड्डी टूट गे रिहिसे। सूरा के? अबे नहीं मोर, फेंक के मारिस ना। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। क्या बोलती है तू? देखे, मोर संस्कारी ससुर ला सूत के स्वागत करत हे। लेकिन कोई बात नहीं ससुर जी, ते मोला छोटे वाला अंडा दे रहेस, मैं तोला बड़े वाला अंडा देहूँ, हाथी के। घर खात रहिबे सह परिवार। ठीक है, लव you, आत हंव मोती बल्ले, तोर बेटी रंग लगा के। हवेली पे आ जाना। दीवाना होगे छोरा रे, फिल्म के पाछू। दीवाना होगे छोरा रे। शिल्पा के देखो। रंग मा वो, गुलाल मा वो, न हरा मा वो, न लाल मा वो। आई रामकली। सुनीता, ए मेकरा जाली कस दिखइया माई लोगिन कोन ए? अरे कागज के खली, ये मोर दई हरे, जेन पहिने लुगरा काली। तभे मोर कुकुर बरोबर नाक म संदेह होवत रहिसे कि मोर वाली गटर बरोबर ममहात रहिसे। ये गुलाब बरोबर खुशबू कहाँ ला धर लिस? तोर ऐसी तैसी। तुम्हारा धोआ गया यार। संगवारी हो, मया म गोड़ हाथ तो टूटते जइथे, आज मोरो हाथ खजवात हे। रंग मा वो, गुलाल मा वो, न हरा मा वो, न लाल।